वोई भी आपण गोरमाटी भाषा माई बोलेर, ईच मार पेलो प्रोग्राम छ। तो आपण केलाचा, आजकाल आपण न्यूजपेपर खोलेर डर लागच। आपण हाते माई मोठे मोठे मोबाईल फोन छ, यूट्यूब खोलेर भी डर लागच। क अत्रा जाग जाग जो क्राईम वेरो छ, कती अत्याचार वेरो, कती खुनी वेरी, कती हत्या वेरो, कती चोरी डाका वेरी। तो एक टाइमे पर एक गरीब घरेती को एक संस्कार छे जकोण घरेती असे मनक्या करते ते, एज्युकेशन छे जकोण लोक वसे कामा करच केन आपण केले ते। पण आजकाल आचे घरेती भी, लके पडे फॅमिली ती भी, खूप मोठे मोठे पदवी पर रेताणी भी, आचे घराने ती आचे संस्कारेर आचे लके पडे ती भी असे क्राईम वेरो छ। ओर सारू गामे माई असे आध्यात्मिक प्रोग्राम करे वडी ती, आपण जो सिटी माई आपण बाल बच्चा जो रेरे छ, नोकरी कररे छ, जत्रा भी मनक्या आता उपस्थित वेताणी, आचे आपण मोठे मनक्यार, सज्जन मनक्यार, अब योगाजी भिया अत्री वाते को, सका आपण मोठे मनक्यार वाते सांभळे ती, उंदेर माइंड चेंज वच। थोडा आची वाते सांभळच, सन्मार्गे पर चालच, जीवने माई, आचरणे माई लाच। तो आपण केलाचा असल भगवान छ काई? सकेन डाऊट छ ई। तो आपणेन कोनी का, त्रेता युगे माई राम भगवान वेतो, द्वापर युगे माई कृष्ण भगवान वेतो, पण कलियुगे माई असल भगवान केनी भी दिकाय का? मन तो डाऊटच। भक्त तुकाराम वेतो, मीराबाई वेती, सूरदास वेतो, तुलसीदास वेते, चक वेते। उंदेन भगवान चमत्कार जरूर दकाळो वे, पण ओर दिव्य दर्शन तो दिने जू मन तो मालम छेई, दकाळो का भगवान। हा, चमत्कार दकाळो वे, पण दिव्य दर्शन दकाळो कोनी प्रत्यक्ष वेन। तो आपणेन डाऊट छ, मन भी डाऊट छ, असल भगवान छ काई केन, आपण भाटान धोकरे छा, असल भगवान छ का केन डाऊट छ। पण मार वात, भगवान छ। कुण काई कतो, मनक्या माईच भगवान छ। अगर मन साफ रतो, हृदय माई भगवानेर वास रच। अयोध्या माई कोनी क भरी सभा माई हनुमान भगवान छाती फाडन दकाळो, ओर हृदय माई कोनी क राम सीतार वास दकाळो। जू हर एक मनक्या माई ओर हृदय माई भगवानेर वास रच। एक मनक्यार, गरीब मनक्या, एक निसहायता मनक्या, एक अबला नारी, केरी भी आपण सहायता किदे तो साक्षात वो परब्रह्मा, वो भगवानेर सेवा किदे जूच। ई वात राम भगवान के मेलोच, कृष्ण भगवान के मेलोच, कलियुगे माई गांधीजी भी के मेलोच क मानव सेवे माधव सेवा। कतो एक मनक्यार सेवा किदे तो साक्षात भगवानेर सेवा किदे जेर बराबरच रच। आज एक वात, भगवान क जकोण याडी बापे रूपे माई भी रच धरती पर। ओर सारू याडी बापे वृद्धापे माई छोड देणू ना आपण। याडी बापेर कष्ट हुड्यांग देख तो आपण कष्ट काई छे। एक कास्तकार याडी बाप रेद, एक एम्प्लॉय याडी बाप रेद, एक बिझनेसमॅन रेद। कास्तकार याडी बाप काई करच? किचडे माई भी, थंडी माई भी, हवा माई भी, जावच खेते माई, मेहनत करच। ओर पंटान रेट रच को रेनी को, हवा आंधी माई ओर पंटा डूबी जावच। काई भी विये ओर, लाभ विये, नष्ट विये खेतारी माई, पण ओर छपचारेर फीस बराबर भांदच ऊ। ओर छपचारेर पालन पोषण बराबर करच। अब एक एम्प्लॉय मनक्या, ऊ नानकी को मोट कुणसी जॉब रे दोन, पण 30 दन ऊ मेहनत करणू, 31 दन, 31 दन ऊ ड्यूटी पर करच नाच, ओन तनखा पडच। जू ऊ ओर छपचारेर पालन पोषण करच। एक बिझनेसमॅन रक्का धक्का खातो ऊ बिझनेस करच, ओर कमाई वच नाच ऊ छपचारेन एक सक्सेसेर सीढ़ी पर चढ़ा सकच। जू याडी बाप अमीर रेद या गरीब रेद, वो आपण संताने काण कतरा कष्ट वटावच वो। तो ओर काण याडी बापेर कदर करन चाणू कनाई भी। आज एक वात, तो भगवान हर जाग छ, कण कणे माई छ। तो आज म खूप वाते केलदी पण समय भाव विये। तो आते ती मार ई जो प्रवचन छ ऊ म समाप्त करू छु। मन ई चान्स दिने जन सकेन thank you so much. मार मोटबाप यशवंतराव राठोड रेड्डी नाना, आपण मोटबाप सकेन खूप thank you so much मोटबाप। भिया, योगाजी भिया, आचो वेतो तार प्रवचन। Thank you. अब जेवणेर बाद आपण से महिला मंडळ, पुरुष मंडळ से येत मंदिरे कन उपस्थित रेवणो। कम से कम कालेन तो 1500 1600 मनक्या वेते केन केरे ते, पण आजे ती तो भी 10-15 मनक्या बेसनो। कसेन के तो मंदिरे कन आपण गामे भारेर लोक भक्कम आवच, सेर घर पामण छ। वो पामणेर विचार करतानी दी दन भी आपण कन परबाती आणि सांजेरेर अन्नदान छ। घर फक्त नाश्ता वगैरे वासू काहीतरी करो, पण ज्यादा ती ज्यादा वेळ मंदिरे कन दो। म्हणजे खूप भारेर लोक आये तो आपण जर येत ठालो ठालो दिकाय तो बोलेवाळेन आचो लागेनी। बिलकुल, आता उंदून भी बोलणू काय असो भी रच नी। मनक्यान जर देखे तो बोलणू केन लागच। भारेर आप सवार सूरज महाराज आवच, वंदूर सोबत 10-20 लोक आवच। आपणच 15-20 मनक्या रे, वो 10-20 नी ते तो मतलब जाईन। तेर वासू सेन हात जोडन नम्र विनंती छ, घर वेळ न लगाता आपण येत मंदिरे कन येतच जेवण करलेरो आणि येतच रो, जसे कृपा करतानी। घरेर काम तो सारी सालच कररे छा आपण। अब बिलकुल 3 दनेर वासू तो भी भगवानेन येत सेवा करे वासू आपणेन मोको देवणू। सेर घरेर अन्नदान आज प्रल्हाद काका भोजा मोडवा पे उंदूर प्रसादेर वितरण छ। तो से प्रसाद लेवणू बिलकुल से लोकून, जे लोक आपण घर पामण छ, आपण छा, तो से येत मंदिरे कन उपस्थित रेवणू केन ई मंदिरेती यजमाने वडीती सेन हात जोडन नम्र विनंती छ। अब आपण रेड्डी नाना मोडबाप सेन म हात जोडन एक नम्र विनंती करू छू। आपणेन अयोध्या जो राम मंदिरेर प्राण प्रतिष्ठानेर जो येत पत्रिका छ, वो पत्रिकार से लोक येत उपस्थित छा, वोर वासू सेन पत्रिका दे माई आरो छ। पत्रिकार कवर, महाराज, कवर घ्या ना ते। या मामाजी एवढी डिग्री। या, गोपाळ भिया, वो पत्रिका, अयोध्या पत्रिका छ नी। अक्षता दे दिने जो छ नी, सेना। पत्रिका छ, वो।